महबूब मिठड़े जी लख सलवात पढ़ी थसे हर महीने जी चोॾे हाजी साईं बाबा अल वधायो भंड जे घर में लख सलवात पढ़ी वेंदी आहे। अॼु को हाजी साईं जो ख़ैर पंहिंजी बारगाह में उहद जबल जेॾो लिखण क़बूल फरमा। ओ मौला हाजी साईं खे साईं जे सभिनी पुटनि खे न्याणियुनि खे बचड़नि खे असांजी अम्मा जी जल खे सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा। ओ मौला हिननि जे रोज़गारनि में पोखुनि में केलनि में खजुनि में दीन ईमान में इज़त में बरकतूं अता फरमा। ओ मौला हाजी साईं खे सेहत ऐं वॾी खिज़री हयाती अता फरमा। मौला हे घर ऐं घर वारा तुंहिंजे साम्हूं आहिनि हिननि जा क़यामत ताईं सॼण साम्हूं कजां ऐं हिननि जे दुश्मननि खे निस्तो नाबूद फरमा। ओ मौला बाबा अरबाब अली मेत्रो साहब खे साईं जे बचड़नि खे सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा। ओ मौला अलयारफुल पोटो साईं खे साईं जे बचड़नि खे सदा शादो आबाद फरमा। इबला साईं सैयद जुल्फकार अली शाह बादशाह के साईं जे बचड़नि खे इमाम सजाद जो वास्तो थी सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा। मोहम्मद मुश्क नारे जो साईं जा दुख दर्द दूर फरमा। असां सभिनी जा कर्ज मर्ज दूर फरमा। ओ मौला अली अकबर जो वास्तो थी महबूब जी सारी उम्मत के क़यामत ताईं हाणे फिरका वारियत खां बचा। ओ मौला ए करीम कुरान हुसैन कुरान आ कुरान फिरके खां मना थो करे पर माण्हू जेके कुरान जे हुक्म के नथा मञनि ऐं तफ़ुर्क़ो था फैलाइनि ओ मौला उन्हनि खे ज़ालिमनि खे निस्तो नाबूद कर ऐं महबूब जी उम्मत खे फिरके वारियत खां निजात अता फरमा। सॼे पाकिस्तान में सऊदीअ में ईरान में इराक में शाम में फ़लस्तीन में मिस्र में घर घर में लख दुरूद पाक पढ़ियो वञे या दुआ अली असगर जे सदके मुझी कबूल फरमा। अज जे जे भी मुखे दुआ जे लाइ चयो उन्हनि सभिनी जो बेड़ो तार। अज अल्लाह वधायो साईं बाबा के जे भी दुआ जे लाइ चयो आहे उन्हनि जा बेड़ा पार फरमा। जुमले असां सभई जेके भी दुआ में वेठा आहियूं सभिनी जा बच्चा घर क़यामत ताईं आबाद फरमा। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। नारे हैदरी।